जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के आनंद ब्लॉगर। संगवारी हो, आप मन ला मैं लेके आगे हँव पुलमी घाट के वाटरफॉल। जी हाँ, आप मन भी आ सकथव। अउ ये जगह घूमे बर बहुत ही सुंदर हवय। त संगवारी हो, हमन लाए हन बहुत सारा मैगी। अब ये सब मैगी ला हमन अभी पकाने वाला हन। मस्त झरना के पास में बैठ के अभी खाने वाला हन। तो चला बनाए बर हमन शुरू करथन। पहली डालथन हमन कढ़ैया म तेल, फिर मिर्चा प्याज ला भूंजे लगथन। मिर्चा प्याज के भुंजावत ले मैगी पैकेट ला खोल लेथन। फिर कढ़ाई म डालथन हमन कटे हुए टमाटर। फिर टमाटर भुंजाए के बाद हमन फिर लास्ट में डालथन मैगी ला। तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस। नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है? फिर हमन मैगी में डाले लगथन मसाला, जो मैगी के पैकेट में आथे वही वाला मसाला हरे। फिर हमन थोड़ा डालथन पानी, फिर डालथन हमन धनिया, फिर थोड़ा देर पकाथन। फिर मैगी पके के बाद सब झन बैठ के खाए लगथन। अगर आप मन भी ये जगह में आना चाहत हव तो मैप में खोजिहा तो नहीं पाहा जगह ला, अउ यहाँ पुलमी आए के बाद पूछिहा तो जरूर बता दिही। त संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगिस कमेंट में जरूर बताहा। त संगवारी हो, फुल वीडियो देखे बर आईडी ला फॉलो जरूर कर लेहा।